हमार माई बाप गरीब बाटे में हमार का गलती बाटे। हमार सास दिन रात हमरा के ताना मारत रहत। कुछ नहीं बुझात कि का हमार का गलती बाटे। बताव दिन रात वहाँ लो बुचियो ए बुची करे अभी ले मतलब झाड़ूए लगत हटे। हाँ कुल धान पसारे के कुल परल बटे के पसारी आए दिन भर दिन रात तोर माई बाबू कुछ दिहलस ना यही पर मार जने उतरात चलत अड़ीस पसार देता नहीं खिसियाई मत। पसार देता नहीं खिसियाई जीन तू तो बड़ा निमन काम कर दे तो तारा ऊपर के खिसियाबे ना करी आए। अब बताओ 2 दिन से हमर लड़की आइल बिया ऊ कहती है मैं भौजी खाना नहीं खिदत आ कहे नहीं कि हमर लड़की के खाना देत रे। रुआ आँख के सामने ही तो हम वहाँ के खाना पीना सब देबे करे नहीं देबे करी ना नीमन बनेलू ऐसन काहे बोला तनी रुआ नीमन बनेलू तू देतनी तोरा नियन भौजाई केहू के मिला संजी उड़हर जासा। अरे तोरा केहू के लेके भाग जाए के चाही चल कुल काम कर। ए माई हम ठीक बारू की का हो गल रे खाना उना खइले है ना अभी यहाँ के फोन आ गला तो चल कनी बाहर आ जा कहू चल धान पसा अभी ले सब गोटा भइल ना गोटा कर दी बड़ा फोन ये तो वहाँ के फोन हटे। हेलो बढ़िया भाई तू तो भुला गेल बानी लिखो चल नहीं खुदे भुला तो रहुआ गेल बनी जाके कब आवो तनी रहुआ। हाँ आई बगे छुट्टी मिली तब ना आई अपना मर्जी से ना आई रहुआ बिना यहाँ कुछ अच्छे नहीं खे लागत। हाँ फैमिली में सबसे मिलजुल के रहो अच्छा लाग। अब एगो और बात तो अलग ही बाटे की रहुआ अरे उतना टेंशन ना ले जाला अपन घर परिवार में मिलजुल के रहबू तो अच्छा लागी सबसे हंसा बोला बतियावे। हाँ लेकिन रहुआ बिना कुछ अच्छा नहीं खे लागत। अरे चला तो हमारे जैसे छुट्टी मिली हो तरह चल जाए कोनो बबनी हो गइल बात भर गेल पेट। अरे और भैया रहनी है ऊ तो पता बा के भैया रहना और काम नहीं के घर में। अरे हम गोटा करते रहनी है तले वहाँ के फोनवा आ गई तो बाद में ना बतिया सकत रहलू खाली दिन भर 24 घंटा हाथ में मोबाइल लेके घूमेले घर में ऐसे ओनी से ओने। ए बबनी कितना दिन के बाद तो वहाँ के फोन आज कैले रहनी है। कितना दिन के बाद जब देखा दिन तब तो तू बिजी रहता रू फोन पे अका तो कितने दिन के बाद भैया फोन कैले हवन वहाँ के काम से कहाँ टाइम मिलेला कि फोन करे बलाई का माई के अबे बलाई अबे तार सीधे सही कर दी तारा के जन तू बचिया देख ले काम ऐसे छोड़ के बतियात रहलिया मोबाइल से। ए का रे कम से कम हमर लइकवा हो जे चुपचाप ड्यूटी करे तो करे दे। अरे देख कुल घर में काम पड़ रहता तो तू दुआर पक्का करत रे केकरा संग नजर मारत रे ई बताओ। अभी घर में चुकियो ना रही इहो जान के बड़का मोबाइल देख के तो बिगड़ ले बसन हमार भतार ना हम देख हित्तू को मोबाइल देख रख ले बनन चल एक घर से बाहरी तोरा के निकाल दे तनी काहे से कि हम अपने बेटा के दूसर बियाह कर देम ठीक बनू अब घर में तोरा के रहे के जगह नहीं खे वहाँ के दूसर बिहार हुआ बात मत करी करे के तोरे जैसन में वैसे भी भौजी पा के ना हमर मन नहीं के खुश ठीक न दिन भर दिन रात टुपना चुआवत रहत चल चले जैसे निकल चेहरा देख के ना दिन पूरा खराब हो जात रहला हमनी के अपन शकल में देखिए ठीक बनू। ए मजी हमके मत निकालिए घर से बाहर। ए मजी हमके बड़ासन के निकाली जा घर के ढंग से काम नहीं के खत ना 1 रुपया लेके आइल बड़ीस ना 2 रुपया कौन काम खातिर तोरा के रखी रे। अब हम गरीब बनी ते में हमार का दोस्त बा हमार का गलती बा। गरीब बनी ओ घरी ना बुझला माई बाप के उठ ए जो दुआरी पर टुपना मत छुआ गांव घर के मत देखाओ ठीक बा ना चले जैसे निकल मैं छोड़ दे अब आ जाओ बंद कर दे गेट चले देखा दिन कैसे करता अब हम कहाँ जाए हमार सास तो निकाल देले घर से हम वो के नहीं के कुछ बुझात नहीं है भगवान। कपार के दौरा तो नहीं रहुए वो और
मैं देख चल गल त कितना हमनी के आराम से बानी जे एकदम सुकून के 2 वक्त के रोटी आराम से टाइम से हमनी के खाइयो लेतैन जा तब का ए मैं लेकिन चल गल भी है ना त अपन बच्चावा के देख लिए बियाह करम धूमधाम से दूसर आ कुछ लेके करम पैसा वैसा और कमाई उ गइल है ओने ले ना तो ओकर माई बाबू एने ले दहेज सब कुछ पहुंचैला हन जा एगो तो फायदा भइल न ओही गरी पिछले मिलत रहे कुछ पैसा लेकिन हम बियाह ना क के पछतात रहनी लड़की ले अच्छा दे मैं अब तो दोनों तरफ से मिली अब तो एने एगो एने तरफ से मिली गइल ओनी तरफ से मिली दूसर का भैया के शादी करबी तो अब ठाट के जिंदगी अच्छा आराम जाए से दे कटी। कोठिला भी चौरा रहुए डल्ले कोठिला में और का डालने देनी की तरह का लगा तारे को कौन काम में बाकी रही का उ चल रहले ठीक बा जा तनी खेत पर ना चलो घरे आइए कोई नहीं बैच खेत पर बीजेबी बोला का नहीं भाई बबुआ खुश रह अभी ना फोन उन अरे कइले अचानक आ कोई नहीं है ना आवे वाला तू ना रहल ह काफी ना रहल भैया आवेला बड़ बबुआ पानी उनी तनी पानी उनी लिया बजा लेके आओ ले धरे बुचिए बैग धर सामान ढेर सारा सामान लिए बहन तो के कथि लेके आइल बा अरे अब खोल के देख ली तू तो माई बतावा और ई सब सब ठीक बा ठीक रहत रहलू हो जा ना हां बबुआ आऊ के ना बिया हो बबुआ अब हम का तारा से बताई का भइल बा अरे वो हमने के मुंह में करे का पोत ला के भैया चल पानी पहले पानी पीला ओकरा बाद अरे धर पहले पानी पी जब हमने के बबुआ तंजी इज्जत ना सोचले यार एगो करिया मरद रहे उ करे संग लेके भाग गुलिए ए बबुआ का कहतलू हो सही बात है माई कहत के तारा नियन आदमी से शादी करके उपस्तात रहली तो घरे तो रहबे ना करला यही खातिर छोड़ के चल गइली है चल भतार चाहत रहले इसे छोड़ के चल गेली है अरे का फालतू बोलत रही तू रे बच्चा मानता नहीं फालतू बात नहीं लेकिन सही जीवन बात भइल तौन भइल अब जाए दो ओकर का चर्चा लेवे के बाद चल तन से कुछ खा पी ले बड़ी दूर चल लेकिन भरोसा ओकरा ऊपर रहल हउ कैसे ऐसे कह देला है अरे रे हमहू ना जानत रहनी इतना भरोसा कर माया के नगरिया रामा जोगी यार मावानी अरे जोगी यार मावानी हो लुगरी सरंगिया सजाइनु हो राम ए राम हो लुगरी सरंगिया सजाइनु हो राम। ई बताओ का रे? ओकरा में कितना दिन तक कही तरह रहबे हम कहत नहीं एगो लड़की अच्छा खासा देखले बनी ओकरे ले बियाह हम तार दिन बारी ध दी अरे जौन करे के बा तोहरे करे के बा ठीक न अब थोड़ा बहुत याद आवत ओकर बात छोड़ तो तोहरे राय विचार लिहल चाहत रहनी ठीक बा तो हम कहब तो फोन कर दे ही मुझीगा ठीक बा कह के बतिया माया के नगरिया रामा जोगी जोगी बा या रामावानी बोला खुश रहे जियत रह हम सेवा का कर सकी ना माता अरे सेवा रुआ का हमार करे एगो लुगरी ओगरी होखे त दे दे अच्छा ऐसन स्थिति में जोगी कैसे बनी होनी ऐसन शरीर लेके हाँ कुछ बताई हमन के ये बचिया हाँ बहुत तनी कम उम्र तहर लागत आटे तू ये उम्र में कैसे जोगी बन गई का बताई हम कैसे जोगी बन गई सुनी रहुआ लोगिन हम रहुआ लोग के बताओ तनी सास मोरा मरलिए रामा ननद गोरिया वाली अरे ननद गोरिया वाली हो घरवा से देहाली निकालिनु ए राम हो घरवा से देहाली निकालिनु ए राम हो राहुल सास ज्यादा दुख देले रहली क्या अरे पूछी मत हमार सास ननद मिल के हमरा के घर से बाहर निकाल देहलस लो अब हम जाई तक कहाँ से हम जोगी बन गई राहुल सास और ननद मिल के निकाल देली सब पति क्या करे ना था पति हमर कह रहलन सुनी लो रउआ के जवान रहले फौजी मोर सजाना रे फौजी मोर सजाना हो गइले रक्षा करे
देश के ए राम हो जाई के हम के सराइन हो राम। का कहीं हमार पति देश के जवान रहलन, देश के रक्षा करे खातिर चल गइलन। ओकरा बाद बहुत दिन के बाद फोन करस आ हम अकेले घरे रहनी अपना घर परिवार के संगे। लेकिन ऐसन हमरा साथे हमार सास ननद कर दिलस लो, हम ई कबो ना सोचले रहनी। अरे हम तो फौजिए रहनी, हमार पत्नी घर से निकल गइल बाली। अंजना तू ही तो ना हो। ई स्वामी जी ई रवा का कहतनी? स्वामी बस कर अब भैया ई का कहतनी? देख तो ना रहे तारा पकी तू भागल हो खबू अपन बतावा पूरा। का तू काहे ऐसे कहलू? भागल रहनी हम भागल ना रहनी है घर से, हमरा के भागावल गए रहे, जबरदस्ती धक्का मार के घर से निकालल गए रहे। हमार विश्वास ना रहे माई कि तू ऐसे करबू जा है करो पर हमारा विश्वास ना रहे। तो अनु लोग के हम अपन जन्नत अपन माई के जन्नत मानत रहनी है, लेकिन तू का कह देलू हमारा साथे पूरा उजाड़ देहलू। हमरा से गलती हो गइल बा, हमके माफ कर दे। अब का हमारा से माफी मांगत हलू? ए दुल्हन हमके माफ कर दे। रवा हमरा से माफी मत मांगी। बहुत गलती हो गइल बा, हमरो के माफ कर दिया। ना माफी मत मांगी लो। अब चुप रहो, अब का माफी मांगत हली? हम तो माफी के लायक होइए नहीं की। गलती इंसान से होला, लेकिन रवा हमरा से गलती मांग के हमरा के इतना कुछ जो गलती भल सब भुला जा। चलो हमनी के दोबारा घर में चले। हमने के इतना कुछ कहनी जे तो वो तू हमने खातिर चलो दुल्हन घर में चलो। हाँ चलो, अब ऐसे कबो ना हो सकेला। अब घर में चलो दुल्हन में। चलो ना, अब घर सुना बट्टे तारा भी ना। हम घर में ना जा सकेनी। हम कसम खइले हाँ चलो, मम्मी के बात मान लो। हम घरे ना जाए। काहे कि हम कसम खइले बानी कि केहू के मोह माया के जाल में कब्बो ना फंसे। हम गोरखनाथ धाम मंदिर में रहेनी, वही जा हम बाबा के सेवा करेनी, अपन दिन काटेनी रात काटेनी। लेकिन भौजी हमनी के ता दूसर ना नहीं ना, अपन नहीं गलती कइले बानी नहीं। हम माफ कइले बानी, लेकिन हम जा ना सकेनी। हमरा घर के लक्ष्मी और हम ना जा सकेनी। चला एगो हमरा के लुगरी दे दी, हम चल जाई। अब हमारा काला में कुछ फायदा बा जौन कइले बानू जाता हूं, अब हम का करी? दे दी। ले लिया। माफ कर दिया दुल्हन। माफी मत मांगी, हम चलते नहीं अब। चलो अब का रोबले बालू, रोबला में कुछ फायदा बा? हम बहुत बड़ गलती कर दिले बानी।